लगातार 5 घंटा बारिश के बाद डोंगरगढ़ में। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज ना हमन आए हवन कहाँ? माता रानी के दरबार डोंगरगढ़ में। लगातार 5 घंटा बारिश के बाद डोंगरगढ़ में मंदिर में इतना ज्यादा भीड़ है, आप मन ला बता दूं मैं, देख सकते हो आप मन। अभी हमार स्टार भाई अज्जू भाई आप मन ला देखे ला मिलत है, हमारे वीडियो में आए हैं, बहुत सौभाग्यपूर्ण बात है हमारे लिए यह, है नहीं भाई? ये जितना भी शब्द बोलथे वैसे कुछ नहीं हो भाई। एक गरीब घर से बिलोंग करता हूँ मैं, और गरीब आदमी हो, चुरते तक आता नहीं। हमारे परिवार पूरा गाड़ी लगा के ढाबा जाता संगवारी हो। अरे भाई, मोर बात ला सुनते तो हंसते जी, अब का ही बताओ। तुही मन कहा ना, थोड़ा एकर ना बात में एकदम खुश कर देथे आदमी ला भाई। ऐसे तो है, एकर सामने रहबे ना तो ते हमेशा खुश रहबे। ऐसे कभी भी एकदम बढ़िया बढ़िया बात बोलथे हमारा अज्जू भाई है। अभी फिलहाल आप मन हमारा घुमाने वाला है माता रानी बमलेश्वरी के दरबार डोंगरगढ़ के ला। बहुत सब तरफ घूमबो, थोड़ा दिखाबो आसपास के माहौल किस टाइप में रहथे। ये है मंदिर जहाँ ये कना से फोटो लेथे बहुत झन मन, आप मन देखे हो, बहुत अच्छा आथे। बहुत झन मन के पोस्ट में, मोरो में पोस्ट में देखे हो आप मन, जब वो सामने माता रानी के मंदिर रहथे, फोटो आए है, सुकून है भाई। और अभी मैं सुकून के नाम ले तो अभी देख सकते हो आप मन, दर्शनार्थी के तादाद लगातार बढ़ते जाथे संगवारी हो, देख सकते हो आप मन, लगातार बढ़ते जाथे। दर्शनार्थी मन यहाँ आप मन ला देखे ला मिलही। नवरात्रि के समय बहुत ज्यादा भीड़ रहथे, दर्शन अच्छा से नहीं हो पाए, लेकिन अभी के समय में आप मन अगर दर्शन करना चाहत हो तो खाली समय बहुत बढ़िया है, काबर कि ना सुकून दर्शन करे से है। संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो, लगातार आते जाते दर्शनार्थी मन ह, बहुत अच्छा भीड़ है यहाँ। अभी ए डहान भी देख सकते हो आप मन ह। अभी अंदर तरफ नहीं लेके गए हैं, अभी थोड़ा देर बाद आप मन ला लेके जाबो। फिलहाल बाहर के हमन ह माहौल वातावरण ला दिखा देना आप मन ला, जो कि बहुत बढ़िया है यहाँ के। बारिश के बाद हमन ला पता नहीं रहिस कि इतना मस्त वातावरण बन जाए यहाँ, काबर कि सुबह से कंटिन्यू बारिश होत रहिस यार यहाँ, तो ओकरे सेती हमन सोचे नहीं रहे, लेकिन हमन भी सोचे बारिश के बाद थोड़ा से आ जाथन, हमन भी घूम लेथन माता रानी के दरबार, इसे करके बहुत अच्छा लगिस हमन ला। और जे हिसाब से हमन यहाँ दर्शनार्थी मन ला देखेन, बहुत बढ़िया लगिस हमन ला। यहाँ बहुत दूर दूर से आए, जैसे कि भैया मन यहाँ पूछथन, भैया कहाँ से आए हो आप? राजनांदगांव से। आप कैसे लागथे यहाँ आके? बढ़िया बढ़िया, जय माता दी। जय माता दी। बहुत बढ़िया लगा बोलथे भैया। ऐसे जी मतलब बहुत दूर दूर से आथे सब यहाँ अभी। अब सोच सकते हो, बारिश कंटिन्यू होत रहिस हे, फिर भी भैया मन राजनांदगांव से आए हैं। मैं अम्बागढ़ की मोहला मानपुर से आए। जी हाँ भाई, मोहला मानपुर से आए हैं। तो देख सकते हो भाई, कितना सुंदर बच्चा। अरे हाय हाय, नानचुन गुड़िया, हाय हेलो। बारिश के मजा लेथे, पानी देकर। हेलो हाय, कितना बढ़िया है भाई लइका। देख बता ना, यहाँ आए के बाद सुकून है, लइका भी मस्त मजा लेथे। यहाँ मंदिर में आ गए, बस छूट मिल गई, बोला एकदम खेलना कूदना, एकदम फ्रीडम है समझ ले, खेले कूदे बर बेचारा। अब अभी ना हम लेके जाबो अभी आप मन ला अंदर की तरफ, माता रानी के दर्शन करने। थोड़ा से अंदर भीड़ हो गए, कुछ देर पहले गे रहेन खाली रहिस हे, अभी थोड़ा से भीड़ हो गई, तो अभी लेके चलत हन आप मन ला अंदर की ओर। संगवारी हो, ज्यादा देर हमन ह अंदर नहीं रुकन, काबर कि ना यहाँ अंदर में ना वीडियो बनाना मना है, एकरे सेती हमन ह ज्यादा देर नहीं रुके हन। काबर अंदर में रुकबो, हमर वीडियो रुक जाही त मजा नहीं आही। संगवारी हो, जैसे कि आप मन ल पता है, कंटिन्यू ना मोर चैनल में डोंगरगढ़ के वीडियो बहुत डलत रहथे, वैसे ही जैसे ही आज डलही कुछ देर बाद। अभी ना हमन पूछत रहेन बहुत झन भाई मन ला दिया, भैया मन ला पूछथन। जय राम। जी हाँ, कहाँ से आओ भैया अपन? भैया मन बिलासपुर से आए हैं। और नवरात्रि के समय आथो कि नहीं आओ अपन? मजा आथे नवरात्रि के समय। और आप मन अगर इस बार आथो नवरात्रि में तो आप मन ला मैं बम्पर ऑफर देत हूँ। जैसे कि हमर साहू डोसा कॉर्नर लगथे, ये लाइन में जाहू आप मन ह तो सबसे पहला नंबर के रहथे। वहाँ डोंगरगढ़ नवरात्रि के समय सबसे बड़े डोसा मिलथे। तो अगर आप मन आत हो तो आप मन बिल्कुल आना हमर दुकान। और अगर आहू ना तो आप भैया मन के संग में वीडियो घलो बनाहूँ संगवारी हो, ये वीडियो ला आप मन संभाल के रखना। देखथन भैया मन ह आथे कि नहीं आए। बिलासपुर से आए भैया मन, आहू ना पक्का। बढ़िया लागथे यहाँ एक बार, एकदम सुकून है कहाथे संगवारी हो। अउ एती ले चलथन, कोई कोई भैया मन पूछथन कहाँ कत्ता दूर से आए ते मन ला, काबर कि जानना जरूरी है बहुत। खैर माता रानी तो भैया जहाँ नहीं तहाँ तक वायरल है, इसे है। और माता रानी के जरिए हमन भी वायरल होथन, यही बात आप मन ला पता होही। अभी फिलहाल अभी कौन कौन घुमाथन, हम कुछ कुछ ना कार्यक्रम चलत है अभी, मतलब खुदाई वुदाई या कुछ नया बनत है, इस टाइप में है, आप मन ला उती भी दिखात हों मैं, सब तरफ ला दिखाना जरूरी है। ये श्री गणेश जी की मूर्ति, जहाँ गणेश जी है, भैरव बाबा है, दोनों तरफ आप मन ला लेके चलत हन हमन ह। ये कुछ इति कार्यकाल चालू है अभी हल्का से, देख सकते हो आप मन ह, इतना ज़्यादा खुदाई वगैरह होए है। और कुछ एला पहली रहिस हे संगवारी हो यहाँ, अभी अउ बनात हे ओला फिर से। तो ये हे मंदिर, यहाँ आके ना थोड़ा अलग सुकून है। अभी हमन हा अउ इति उति जाने वाला है हल्का हल्का। बहुत दिन बाद आहन, बढ़िया लगत हे हमन ला। आप मन अगर कोई आत हो संगवारी हो, अभी ना हमन दादाजी आए, ये हमारे दादाजी। नमस्कार दादाजी। बोलिए साहब। कहाँ से आए हो आप? रायपुर, रायपुर। रायपुर से। कैसे लागत हे आप मन ला यहाँ आए के बाद? बहुत जबरदस्त जी, बहुत अच्छा बना। नवरात्रि के समय आते हो आप? नहीं, पहले। संगवारी हो, जैसे कि देखे हो आप मन ह वीडियो में, हमर कुछ कुछ भैया मन से रिस्पॉन्स पूछे हन हमन ह, कहाँ कहाँ से आ हो, ऐसे करके पूछे हन। तो वैसने लगातार हमन वीडियो डालते रहबो। और आप मन अगर कोई पेज में नया हो तो सब्सक्राइब कर लेना। एकर बाद हमर वीडियो ह कब आही एकर तो सुरता नहीं, लेकिन यही कंटिन्यू अब थोड़ा सा प्रयास रही कि आप मन ला कंटिन्यू अपडेट देके, काबर कि ना बहुत गैप हो जाथे, आप मन भी सोचत हो वीडियो नहीं डालत हे कि अब अच्छा से डली संगवारी हो, काबर कि अब जाने वाला हमन।